सचमुच तो तुझे खूबियुनि जी अञा सुठी मोट ही कोन ॾेई सघियो आहियां। मंज़ूर तुझो बयान ॾाढो ज़रूरी आहे, इनकार न कर। इनकार कीअं न करियां साईं? सुभाणे जो हुन खुड़क पए त मूंखे छॾे ॾींदो छा? इहो ई त तोखे चवां थो, तुंहिंजो नालो ज़ाहिर न थींदो। तुंहिंजी हैसियत हिकु मुखबिर जी हूंदी। मूंखे छॾियो साईं, दिलि कोन थी मञे। हरू भरू हिकिड़ी उमेद पैदा थी आहे यार, जे हाणे बि साथ न ॾींदी त पोइ छा कंदे? गुड़ाओ की छड़ भाजाई, ये गम जूं घड़ियों के हमेशा तो कोन रहंदियूं। मूंखे सुख नथो अचे अदा। अलाए जुमन खे जीअं ॾिसी बि सघंदसि, अलाए न। चरी त कोन थी आई भाजाई, असीं जुमन खे मरण ॾींदासीं छा? कूड़ा दिलासा न ॾे अदा। जे रईस जुमन खे मारे छॾींदो त छा कंदासीं? हुन वटि पैसो आहे, हुन वटि ताक़त आहे, मां वटि छा आहे अदा? माण्हुनि जी कुवत। पाण हिन मसइले खे बाज़मीर माण्हुनि जी अदालत में खणी आया आहियूं। भाॼाई, ही मौत हिकिड़े जुमन जो मौत न थींदो, पर उन्हनि सभिनी माण्हुनि जी इरादनि जो मौत थींदो जेके माण पे खे ज़िंदा ॾिसण जा ख़्वाहिशमंद आहिनि। बाबा छा ॻाल्हि आहे? अॼु कुझु परेशान था लॻो? ईअं ई थिए। पोइ बि का त अहिड़ी ॻाल्हि आहे जो अॼु अव्हां चांहि पीअण ई विसारे वेठा आहियो? हो, इन जो त मूंखे ख़्याल ई न रहियो। कॾहिं कॾहिं खिल ईंदी आहे। छा ते? इहो पंहिंजो पाण ते। भला कहिड़ो ज़रूर हो कानून खे पेशे तौर इख्तियार करण जो? का ख़ासि ॻाल्हि आहे छा बाबा? न, ॾिठो वञे त हीउ बि रोज़मर्रा जी ज़िंदगी जो हिकु मामूली वाक़ियो आहे, पर कॾहिं कॾहिं इहे मामूली वाक़िया ॾाढो असरअंदाज़ थींदा आहिनि। इंसान हिते ॾाढा दुख ॾिठा आहिनि बाबा। थी सघे त उन्हनि जा दुख घटाइजो, वधाइजो न। आऊं भले कहिड़ा किसा खणी वेठो आहियां। हाणे हिन टॉपिक खे चेंज कर। ॿी चांहि कान पीआरींदी? हाँ बाबा, छो न। रईस आलम खान? रईस आलम खान केरु आहे बाबा? आहे हिकिड़ो ज़मींदार। हा, चांहि सां गॾु बिस्किट बि खणी अचे। ॻोठ रुस्तम खान जो ज़मींदार त न आहे? हा, तूं सुञाणीस थी छा? हाँ बाबा, हिकिड़ी ॻाल्हि चवां, माइंड त न कंदो? न पुट। तव्हांखे अंदाज़ो आहे त हेसि ताईं घणा केस खटिया हूंदव? बेशुमार। ऐं उहे माण्हू यादि आहिनि जिन जा तव्हां वकील न थिया हुजो ऐं तव्हांजी मुखालफ़त जे करे उहे माण्हू बेगुनाह सज़ा काटे विया हुजनि? तूं चवण छा थी चाहीं? इनखे साथ खणो बाबा। समझो त बेगुनाह माण्हुनि सां कयल ॾोहनि जो कफ़ारो था अदा कयो। ज़ुलेखा, छा ॻाल्हि आहे पुट? मूंखे ॿुधाए। तव्हांखे अंदाज़ो ई न आहे बाबा त हू केॾो ज़ालिम आहे, वॾो ज़ालिम आहे बाबा। इहो कीअं थो मुमकिन थी सघे? मूंखे त अञा वैसर नथो अचे त को तूं आलम खान जहिड़े माण्हू जी भेण थी सघे थी। मुनफरिद सकाफत, मुनफरिद तहज़ीब सिपाही।
न बाबा न, रईस सां टकर खाइण जी किथे आहे ताक़त। पर तूं सौ सिधो तो हुन सां नथो अटकी। पर बि बाबा मुंहिंजो कहिड़ो वास्तो जो कोर्टनि ऐं थाणनि जा चकर काटींदो रहा। आउं कोन हलंदुसि बाबा। तोखे उॾां ते वञण जी का ज़रूरत ई न पवंदी, रुगो हिकु भेरो डिस्पेंसरी ताईं हलणो पवंदो बस। पुलिस जो कहिड़ो भरोसो आहे? सुभाणे आलम खान जे ॾोह में मूंखे बि अड़ाए विझनि त पोइ केरु मुंहुं ॾींदो? जहिड़ी ॻाल्हि थी बि त वादा माफ़ गवाह जी हैसियत में ॿाहिरि हूंदे। थोरो सोच त सही, तुंहिंजी गवाही ॾियण सां जेकॾहिं बेगुनाह माण्हुनि तां छिप लही थी वञे त केॾो न नेकीअ जो कमु थींदो। ज़िंदगीअ लाइ छा मोकियो अथई भाउ रजब अली, मोकियो अथई। हा चाचा, तूं पाण ॾिस तोसां केतिरी ॾाढाई थी आहे। मज़ो न आहे जमाल साहब, अॼुकल्ह ज़हनी आज़ाब मां पियो गुज़रा। को ख़ासि सबबु? मुंहिंजे ख़िलाफ़ थींदड़ किरदार कुशीअ जी मुहिम मुंहिंजो सुख फिटाए छॾियो आहे। मूंखे को मशवरो ॾियो त मां छा करियां? आलम साहब, मूंखे अफ़सोस आहे जो आउं उन सिलसिले में अव्हां जी का बि मदद नथो करे सघां। जी, मूं तव्हांजी ॻाल्हि सम्झी न। मतिलब त हिन सिलसिले में अव्हां खे को कानूनी मशवरो न ॾेई सघंदुसि। तव्हां मूंखे इहो ॿुधाए सघो था त इन जो कारण छा आहे? इन जो जवाब मूं वटि कोन्हे। पर इहो त को जवाब न थियो। आउं इन केस तां विथड्रॉ थियण थो चाहियां। अच्छा, मूं हाणे तव्हांजी ॻाल्हि खे सम्झो। तव्हां इन मरहले में ईअं करे मूंखां वधीक पैसा कढण था चाहियो, पर इहो तरीक़ो त ॾाढो ग़लति आहे। न, आउं ईअं करे कंहिं सां कयल वाइदो थो पाड़ियां। पर इहा त तव्हांजे पंहिंजे प्रोफेशन सां ॾाढी बददियानती लिखबी। रहिश न थियो आलम साहब। इहो हक़ बहरहाल मूंखे आहे त को केस हलायां या उन तां विथड्रॉ करियां, ऐं ही केस आउं हलाइण नथो चाहियां। ठीकु आहे, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो। तव्हां मुंहिंजो केस लड़णु नथा चाहियो, न लड़ो, पर तव्हांखे एतिरो ज़रूरु ॿुधाइणो पवंदो त उहो केरु आहे जंहिंजे इशारे ते तव्हां इहो सभु कुझु था करियो। ऐं जे नालो न ॿुधायां त पोइ मां इहो सम्झंदुसि त तव्हां मुंहिंजे दुश्मननि जे हथनि में विकामजी विया आहियो। समझो त आउं विकामजी वियो आहियां। चाचा, मां अॻे भेरे बि आयुसि। तव्हांखे मूं चयो न त सारंग लाइ हिकिड़ी कोशिशि करे ॾिसजे। हा वाह, चयो त हुई, पर छा थियो हुनजो? ही दोस्त पुलिस ऑफिसर आहिनि, तव्हां खां बयानु वठण आया आहिनि। ख़ुदा कंदो त हक़ हक़ थी पवंदो। हा भाउ, मुंहिंजे सारंग सां इंसाफ़ थींदो? हा चाचा, छो न थींदो? असीं आया छाजे लाइ आहियूं? अभा माफ़ कजांइ, मां अॻे भेरे ॾाढो रुखो हलियो हुयुसि तोसां। न न चाचा, ख़ैर आहे। चाचा, तव्हांजी का कंहिंसां दुश्मनी ही छा? न अभा, सोच दौरे सां आलम खान मुंहिंजे पुट खे मारायो आहे। अलबत पुरानी संगाबंदीअ सां थोरी दुश्मनी हुई, पर मूं त कंहिंखे को नुक़सान कोन रसायो आहे न। मूंखे मुंहिंजे पुट खे मारे छॾियो। मुर्गो मुंहिंजे पुटड़े खे झले पंहिंजे ख़ानगी जेल में बंद करे छॾियई। अबा, मुंहिंजे पुटड़े खे राति ॾींहं मारे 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 छॾियऊं। मुंहिंजो त सभु कुझु लुटिजी वियो। अबा, रईस आलम खान जे ॾोहनि जो बराबरि जो मां बि शरीक आहियां। मूं ॾाढा ज़ुल्म कया उन जे चवण ते। भल मूंखे बि सज़ा मिले, आलम खे बि मिले। मां शौकत खे बराबरि मारियो, पर मूंसां गॾु जमादार हो, उन धक हयं साईं। असां ॾाढा ज़ुल्म कयासीं, शहर में ॻोठनि में ॾाढा ज़ुल्म कयासीं। उन जे चवण ते हज़ारे माण्हू मारिया आहिनि साईं। साईं, कहिड़ा ज़ुल्म बयानु कजनि? साईं, उहो ज़ालिम आहे। साईं पंहिंजे हथनि सां मारींदो आहे। साईं, हुन ज़ालिम डॉक्टर सारंग खे बि माराए छॾियो। ऐं उन खां पोइ तव्हां ॻोठ मां भॼी वञी शहर में पनाह वरिती त जीअं आलम खान जा पैसा फबाए सघजनि। न साईं, असीं पघार ज़रूर हुआसीं, पर रस्ते में ई पकड़जी पियासीं। साईं, सॼी ॻोठ खे ख़बर आहे
त जुमन रईस जे कैद में बंद आहे। कैद में बंद आहे या जुमन खे पाण किथे लिकाए आलम खान खिलाफ कूड़ो केस कयो अथव? ॾिस माई, कूड़ न ॻाल्हाए, सच ॿुधाए जुमन खे किथे लिकायो अथव? सच त चवां पई, रईस हुनखे बांदी बणाए छॾियो आहे। जनाब आला, इहा सरासर इल्ज़ाम तराशी कूड़। मुसम्मात सारा चवे थी रईस जुमन ऐं ॿियनि केतिरनि माण्हुनि खे कैद में बंदि करे रखियो, पर मां खांसि पुछां थो वटि को अहिड़ो सबूत आहे जंहिंजे आधार ते हिन जे इन दावा खे हथी मिली सघे? जनाब आला, हक़ीक़त इहा आहे त जुमन खे हिननि पाण किथे गुम करे मुंहिंजे मोकिल ख़िलाफ़ नाकबंदी जो कूड़ो केस दाख़िल कयो। माण्हुनि खे ख़बर आहे त रईस आलम खान हिकु शरीफ़ इज़तदार ऐं रहमदिल शख़्स आहे जेको इंसाननि खे बांदी बनाइण त परे रहियो पर पंहिंजे घर में पखियुनि वारो पिंजरो बि नथो रखे। ऑब्जेक्शन योर ऑनर। ऑब्जेक्शन सस्टेन्ड। मुंहिंजो फाज़िल दोस्त साबित करण जी कोशिश कंदो रहियो आहे त रईस आलम खान वटि को बि कैद खानो मौजूदु कोन्हे, जॾहिं त अहिड़ो सबूत मौजूदु आहे। ये अख़बार ॾिसो। जनाब अली, हिन में उहे कैदी नज़र अचनि था जेके रईस आलम खान जे हथरादू ठहियल जेल में गुलामनि जहिड़ी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर कया विया आहिनि। ऑब्जेक्शन योर ऑनर। ऑब्जेक्शन सस्टेन्ड। जनाब अली, मुंहिंजो ई दोस्त अख़बार में छपियल जंहिं तस्वीर जो ज़िक्र करे रहियो, छा उन सां इहो साबित थी सघे थो त ॼाणायल इहे माण्हू वाक़ई कैदी हूंदा? छा कंहिं बि कमरे में 4-5 माण्हू विहारे अहिड़ी तस्वीर नथी ठाहे सघंदी? जनाब अली, हक़ीक़त इहा आहे त मुंहिंजे मोकिल ख़िलाफ़ किरदार कुशी जी हिकु भरपूर मुहिम शुरू कई वई आहे। इख़बारी मवाद तस्वीरूं इन ई सिलसिले जी हिकु कड़ी आहे त जीअं मुंहिंजे मोकिल जे केस ते असरअंदाज़ थी सघिजे। जनाब अली, इन जी साज़िश पुठियां जुमन जो मासात ऐं उन जहिड़ा कुझु तंग नज़र माण्हू पेश रहिया आहिनि। योर ऑनर, ही कहिड़ो इंसाफ़ चइबो त हिन मुहज़्ज़ब दौर में बि इंसान गुलाम बणिजी ज़िंदगी गुज़ारे? छा पैसनि जे एवज़ कंहिंखे गिरवी रखी हुन जे मथां तशद्दुद करण वहशानो अमल नाहे? दुनिया जो कहिड़ो कानून आहे जेको इन ज़ुल्म, जबर ऐं इस्तबदाद जे ख़िलाफ़ न हुजे? योर ऑनर, सवाल इहो आहे त इहे माण्हू जेकी कानून, इख़लाक ऐं मानपे खे रतो छाण कनि था, गिरफ़्त में अचण खां बची छो था वञनि? केसी ताईं आज़ाद इंसाननि जे पेरनि में ग़ुलामीअ जूं ज़ंजीरूं विझंदड़ इहे वहशी दरिंदा चुड़वा घुमंदा रहंदा? योर ऑनर, छा बेपहुच माण्हू ख़लक़िया लाइ विया आहिनि त हिननि खे चिभाटियो वञे? जानवरनि खां बि हक़ीर ज़िंदगी गुज़ारण ते हिननि खे मजबूर कयो वञे? न योर ऑनर, न। इन्हनि खे बि इज़्ज़त नफ़्स सां जीअण जो हक़ आहे। इहे माण्हू हिन मुहज़्ज़ब मुआशरे खां ॿियो कुझु नथा तलबनि, सिर्फ़ जीअण जो हक़ था घुरनि। इन्हनि खे बि आज़ाद इंसाननि जियां ज़िंदगी गुज़ारण जो इख़्तियार मिलणु घुर्जे। योर ऑनर, तारीख़ जे बदतरीन दौर जो वर्जाउ बंदि थियणु घुर्जे। इहो वर्जाउ बंदि थियणु घुर्जे। मूंखे ॿियो कुझु नाहे ॻाल्हाइणो, कुझु बि न। साईं, कुझु बि नाहे बदिलियो, हर शइ जीअं जो तीअं आहे, बसि रुगो तव्हां सचाई ॾेखारियो। हा साईं, मां त तव्हांखे पंहिंजे घर जो भाती सम्झंदो आहियां। न साईं, मां भला ईअं कीअं थो करे सघां? साईं, तव्हांजा मूं ते एॾा वॾा अहसान आहिनि, इन करे त चवां पियो त जिथे एतिरियूं वॾियूं महिरबानियूं कयूं अथव। न साईं, हुजत नाहे, गुज़ारिश आहे, निमाणो अर्ज़ु आहे। साईं, मुंहिंजे वॾनि जी इज़त हाणे तव्हांजे हथनि में आहे। अच्छा, त फ़क़ति इहो रस्तो आहे, ॿियो को चारो न आहे। ठीकु आहे साईं, मां हाणे ई वञण जो बंदोबस्तु करियां थो। ठीकु आहे।
साईं का अहिड़ी ख़तरे वारी ॻाल्हि आहे छा? न न फतेह मोहम्मद, इन ॻाल्हि जो अंदेशो आहे त मतां ईअं थिए। मां त साईं चवंदो ईंदोसि तिरनि माण्हुनि खे एतिरी ढर न ॾियो। इहा सभु हिन छोरे लीडर जी बारियल आहे। हाणे इन ॻाल्हियुनि करण जो वक़्तु कोन्हे को। मूं वटि वक़्तु तमामु घटि आहे ऐं कम घणा आहिनि। मुंहिंजूं ॻाल्हियूं गौर सां ॿुध। जी साईं, हुकुम। सिज लहण खां पोइ कंहिं बि कमी कासबीअ खां न छेड़ वठिजांइ न पेकर। ऐं ॿियो इन ॻाल्हि ते ख़ासि तौर ते नज़र रखजांइ त जेको ज़बान न खोले। हाज़ुर साईं। तूं हाणे जल्दी कर, जुमे खे कढी वञी रईस अली नवाज़ खान जे हवाले करे आ। वञ, जल्दी वञ। जी साईं। ऐं ॿुध, तूं हुन सां गॾु न वञजांइ। जुमे खे जमादार जे हवाले करे तूं वापसि मोटी आ। अञा तोसां कुझु ॻाल्हियूं करणियूं आहिनि। हाज़ुर बाबा, मां इन्हनि पेरनि ते मोटी थो अचां। अदा, हिन जमादार की खबर हूंदी त जुमन किथे आहे? अरे जल्दी क्यों इंस्पेक्टर साहब का पूछा कराए। इनका पता करिए सही। पकड़ो, पकड़ो। अरे मासाता, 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 मासाता ठीक है, मासाता, मासाता मची गया है मासाता। जुमन, ओ जुमन, दिस शफन आयो है। मासाता, हिम्मत कर मासाता, हिम्मत कर। मची गया है मासाता।